त तोला मध्य प्रदेश अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ ह दाई? अपन देश ह लगथे अच्छा। त तैं त छत्तीसगढ़ी में बोलथस। त छत्तीसगढ़िया हरस कि मध्य प्रदेशिया? हाँ, हम तो मध्य प्रदेशिया, फेर हम अइसने बोलथन भाई। त काबर छत्तीसगढ़ी बोलथस? हम तो अइसने बोलथन चे। तुंहर मध्य प्रदेश के का भाषा हे? हाँ, कइसे भाषा वाले कइसे कइसे गोठियात रहिथे, फेर अब हमन अइसने गोठियात। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज देखत हो मोर बाजू में कोन बैठे इसे करके, तो ओखर बारे में भी आप मन ला मैं बताहूँ बिल्कुल। तो सबले पहले मैं ये बता देना चाहता हूँ कि अभी मैं बैठे हूँ मध्य प्रदेश के बालाघाट जिला, और ये जो है बिरसा विकासखंड में भूतन नामक गांव है, भूतना, भूतना नामक गांव है। और भूतना में 12 ठन पारा है। के ठन पारा है दाई? 12 टोला। 12 टोला है, मतलब पारा ला टोला बोलथे, है नी? हाँ। तो भूतना गांव में 12 टोला है। अब ये कोन टोला हरे? एला पांडा टोला कथे। पांडा टोला कथे एला, एला पांडा टोला कथे। तो हमन पांडा टोला में बैठे हन, और मैं हा ये जंगल के रास्ता होते हुए कुदान गांव जावत रहे हूँ। अइसने घूमत हन आसपास में हमन ह। तो रास्ता से गुजरत गुजरत दाई दिखिस हे, चौरा में बैठे रहिस हे, तो मैं सोचेंव चलो अब दाई से थोड़ा गोठ बात कर लेथन। एक चूँकि ये ह मध्य प्रदेश के क्षेत्र में आ जाथे, बालाघाट जिला में, हमन छत्तीसगढ़ के हरन, तो छत्तीसगढ़ के बाहिर में रहिथे ये दाई ह। और कुछ कुछ ऐसे जो है हमन ह जानबो दाई के माध्यम से, कुछ पुराना परंपरा रीति रिवाज के बारे में बताही। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो वीडियो ला पूरा देखे से पहले लाइक कर दो और ये वीडियो ला शेयर जरूर करो। काबर पुराना समय के जो बुजुर्ग रहिथे, उखर मन के हमन ह जब बात ला कुछ बताथे, तो बिल्कुल ध्यान से सुनना चाहिए हम सब जम्मो झन ला। काबर कि इखर मन के जो बात में जो मिठास रथे और जो बात ला बताथे पुराना समय के, वो आजकल हमन ला अब जो परंपरा है, रीति रिवाज है, ओला देखे बर नहीं मिले। तो अब ज़्यादा देर न करते हुए सीधा हमन ह अब दाई सन गोठ बात करथन, परिचय जानबो दाई के। दाई, अपन नाम बताओ सबले पहली। सुभद्री। सुभद्री यादव कि बैगा आदिवासी हरो? नहीं, हम आदो हरे। आदो हरे दाई हा। और सुभद्री। सुभद्री। सुभद्री, सुभद्री नाम है दाई के। और यहाँ पास गाड़ी जावत है तो देखत है का करत है इसे करके। दाई, के साल चलत होही तोला? हाँ, चलत होही। के साल चलत होही, एला बता। 60-70 चलत होही। दाई ला 60-70 साल चलत होही, अइसे कहात हे। का ज्यादा चलत हे? ज्यादा घलोक चलत हे। हाँ। तो दाई हा, ये देख सकथो, जो है हाथ में पहिने हे, का पहिने तेला पूछबो। दाई, हाथ में पहिने तेला का कहिथे, बताना। हाँ, ऐंठी। ऐंठी अउ वो दू ठन हे। पटा। पटा। अउ गला म घलोक पहिने हस। हाँ। ओला का कथे? सुतिया। दिखा दे ना, कुछ नहीं होय। ओला मत डरा। अइसना चोर उर झन हो। नहीं, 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 नहीं दाई, ते डरा मत। हाँ। हमन चोर उर नो हन, बिल्कुल ते डरा मत, ओखर टेंशन मत ले, कोई चोर नहीं आए। हमन हा वो गलत काम करे नहीं आए, ठीक है? एक ठन देखो, ये जो है सुतिया हरे, अउ एक ठन माला छोटे छोटे, ओला का कहिथे दाई? वीडियो म आही दाई। हैं? मोबाइल में वीडियो म आही। वो कुछ नहीं होता, डरा मत, डरा मत, माला। एला माला कथे ना? का माला कथे ओला? हाँ, माला भाई, माला। हाँ। दाई, ये बताबे, तोर उमर लगभग 70 साल बतात हस। बिहाव कतेक साल के रहे तब होइस हे दाई? हम नहीं जानन अपन बिहाव ला, छोटे छोटे रहन। अच्छा, नहीं जानस? हाँ। अरे, त एकदम छोटे खो हे कि देख। त ये तो ऐसे ऐसे में करा है, अभी बड़े बड़े में करते हैं। हाँ, अच्छा। तो आपके के झन बाल बच्चा है? छह बेटा है। छह बेटा? हाँ, तीन बेटी, दो बेटी। आठ झन टोटल बच्चा है। हाँ। अच्छा, पहली के जो है, अभी ते शुरू से यहाँ मध्य प्रदेश बालाघाट जिला में हस कि पहली दूसर जगह रहत रहे? नहीं, नहीं। इहिंचे हस? हाँ। अच्छा। अब मइके कोन गाँव हरे? इहेंच हे, वो दे घर है। अच्छा, वो घर हरे मइके। अच्छा, ये तरफ जो दिखत हे ना, नीला कलर में पोता हे तेन, है ना? अच्छा, त जैसे पहली के समय में तुम्हार बिहाव होइस हे, कैसन टाइप के बिहाव होय, परंपरा थोड़ा बता ना दाई। का जानबो, हम तो जानन नहीं उसना। नहीं, नहीं, तो कुछ परंपरा होही कि कैसे टाइप के नेंग होथे? है ना? और दिखत नहीं है, कोन ला बुलात हस? हमर बहिनी है। अच्छा, एती? नहीं। दिखाई नहीं देत हमला तो। कहाँ लुका है? नहीं, नहीं, कुछ नहीं होय। परंपरा जैसे पहली के जे हो नहीं, त कई ठन मड़वा गड़थे, त का का नेंग होथे, हाँ। ओला बताबे कहत रहे हूँ, यादव हरस। त तुम्हर डहर यादव नहीं है? त हमर डहर के यादव मन के अलग होथे, छत्तीसगढ़ के अलग है। त छत्तीसगढ़ के बेटी हम नानथन, हमर डहर के छत्तीसगढ़ में लेगथन। हाँ। त छत्तीसगढ़ जाथस कि नहीं जास? त जाथन, हमर बेटी मन तो छत्तीसगढ़ गइन हे। कौन गाँव? एक झन तो बहुत दूर, एक झन पहली मेटा के नाने हे। अच्छा। हाँ। अउ कहाँ तक पढ़े जाइते बता? नहीं पढ़े हँव मैं। हाँ, नहीं पढ़े हस? अउ का बूता करथस? का बूता करूँ, घर में खात हूँ। अच्छा। अउ एती का का खेती किसानी होथे? खेती किसानी बेटा मन करथे। बेटा मन करथे, का का होथे? हैं? का का होथे इहाँ? गाय के दाना भर होथे। अच्छा, धान? हाँ। अच्छा। अउ जंगल ले का का लाथव? का लानबो? लकड़ी झिटी लानथन। नहीं, अउ मउहा हे, नहीं जाना। तेंदू चार हे, तेंदू पत्ता हे। तेंदू पत्ता टोरल जाथे, मउहा रखा नहीं जान, सब बेंदरा खाथे, कहाँ जाही डोंगर बेंदरा खाथे? डोंगर भीतर कहाँ जाही? अच्छा। त दाई ह तो कुछ बतावत नहीं हे, कुछ पूछत हन हम। हाँ। का बताहूँ? परंपरा पहली बताते, पहली के जमाना के कुछ अपन। तुम्हर डहर नेंग होथे, तैसे हमर डहर होथे, भई गे। अच्छा, त एती कैसे होथे? भई, ओसने होथे। मायन। हाँ। चिकट। के दिन के बिहाव होथे? 5 दिन के होथे, अब त ये 7 दिन के होवय। अच्छा, पहली 7 दिन के होवय, हाँ। अब कम होगे ना? 5 दिन के होगे, अच्छा। त तुम्हर गाँव डाहन के जंगल में कुछ है कि नहीं, शेर भालू चीता दाई? एती नहीं है। एती नहीं है? अच्छा। ओतका जंगल नहीं है। घनाघन जंगल रहतिस त। जंगल पहली बिकट रहिस होही लेकिन। हाँ। है नहीं? अब सब काट डारिन, खूब काट डारिन। सब काट डारिस का? सरकार कटवा कटवा ले गए। त तुमन ह त अब मध्य प्रदेश में रहिथो, लेकिन छत्तीसगढ़ी बोलथो। त तुमन ला छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ में जाए के शौक नहीं लगे, ऊँचे रतन की के? कहाँ जाबो? कहाँ रेंगन नहीं सकन त कहाँ जाबो? त तोला मध्य प्रदेश अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ दाई? अपन देश ह लगथे अच्छा। त तैं त छत्तीसगढ़ी में बोलथस। त छत्तीसगढ़िया हरस कि मध्य प्रदेशिया? हाँ, हम तो मध्य प्रदेशिया हन, फेर हम अइसने बोलथन भाई। त काबर छत्तीसगढ़ी बोलथस? हम तो अइसने बोलथन चे। तुहर मध्य प्रदेश के का भाषा हे? हाँ, कैसे भाषा वाले कैसे कैसे गोठियात रहिथे, फेर अब हमन अइसने गोठियात। हाँ, छत्तीसगढ़ीच में। ये छत्तीसगढ़ी कथे नहीं, जे गोठियात हे तेन भाषा ला। हाँ। है नहीं? हाँ, हाँ, छत्तीसगढ़ी। कि मध्य प्रदेशी भाषा कथे? नहीं। ते छत्तीसगढ़िया हो गेस। इन तो सब किसान मन कैसे गोठियात हैं। ए डाहन सब झन छत्तीसगढ़ी गोठियाथे। हाँ, हमन गोठियाथन। अच्छा, त तुहर मन के पूरा सगा संबंधी हे छत्तीसगढ़ में हे का दाई? हाँ। अच्छा। ये आसपास के क्षेत्र में जो है छत्तीसगढ़ से लगे हुए ये इलाका में पूरा जो है रिश्तेदारी जो है, सगा संबंधी जो है छत्तीसगढ़ में ज़्यादातर इंखर मन के रहिथे, मैं बता देना चाहता हूँ। छत्तीसगढ़ में गजब है ना। गजब है कहाथे। कवर्धा जिला है, राजनांदगांव जिला है, ये तरफ बहुत ज़्यादा रहिथे, अधिकतर कवर्धा जिला में, कबीरधाम जिला में। हमन बालाघाट जिला में हन। बालाघाट जिला में है ना? हाँ। त दाई ते एको कन पढ़े नहीं हो किथा, त काबर नहीं पढ़े हस? इहाँ स्कूल नहीं रहिस हे? अब पढ़ाए रहतिन, तइहा नहीं पढ़ात रहय, तइहा के कहाँ। अच्छा, त तोर लइका मन ला पढ़ास नहीं, बेटा बेटी मन ला? पढ़ाए हे। पढ़े हे? एक आध झन नौकरी में का दाई? नहीं है। नहीं है। अच्छा, देख सकथो आप मन ह, ये अभी हमन ह 40-50 किलोमीटर अंदर आए हन मध्य प्रदेश के छत्तीसगढ़ ले, तो यहाँ तक पूरा छत्तीसगढ़ी भाषा के ही उपयोग होथे। एती का का तिहार ल मनाथो तुमन ह? सब तिहार मनाथन। का तिहार म? हरेली तिहार मनाथो? हरेली मानथन, फाग मानथन, देवारी मानथन। अच्छा। सब तिहार मानथन, कैसे नहीं मान? अच्छा, अब अभी का का रखे हो घर में? छेरी, कुकरी रखथो नहीं? हाँ, हम कुकरी नहीं रखन। कुकरी नहीं रखो? छेरी बस दिखत हे। हाँ। चलो ठीक है दाई। अब जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहबे नहीं दाई? हाँ। जय मध्य प्रदेश। हम तो मैं हम बालाघाट जिला में। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद दाई। तो ये देख सकथो संगवारी हो, ये भूतना गांव हरे। भूतना गांव के का टोला के हे दाई? पंडा टोला गांव हरे। और ये तरफ के गांव म के घर मन ह दूर दूर में रथे और कच्चा ही घर आप मन ला देखे बर मिलही, ये देख सकथो। और ये जो है दूर दूर में घर मन के जो है गांव, मतलब पारा ह रथे। तो ये देख सकथो पूरा जंगल के बीच में बसे हे ये गांव ह। कैसे लगिस हमर वीडियो, जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। फिर मिलथन नवा वीडियो के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।